Good morning everyone. Today we are going to witness Lord Kalki Avadara Homam. Lord Kalki is the final incarnation of Lord Mahavishnu, who is the Supreme Almighty. We are very auspicious today because Kalki Avadara is yet to happen, and you are very blessed that you are going to see the Kalki Avadara in this Agni form, and whoever sees Kalki Avadara will get a permanent spot in Vaikunta, because Kalki Avadara is yet to happen to take away the good souls back to Godhead, the permanent spot. And attending this ritual also will give you everything in your life, including material welfare, prosperity. Any health issues will be solved for you. Apart from it, you will get good spiritual progression in life. So today we are going to witness the final Avadara of Dasavadara series of Homams, which we are doing it for last 2 months. So please participate with good devotion. Pray to the Lord that you will get everything in your life, get peace, prosperity, and mainly the devotional service to the Godhead. So everyone is a soul, and we need to finally go back to Godhead. So this Kalki Avadara is a special one for whom they definitely need to go back to Godhead to escape from this vicious cycle of birth and death. Kalki Avadara is representing Lagna. Lagna means soul. So your soul will get more energy by participating in this homam. You will get more. You will feel that you are getting more energy to your soul, and you will feel whatever diseases in your body will get away. Mainly the diseases with your mind will go away. So please witness this ritual. We are going to start with Japa for Ganesha Puja and Sankalpa, followed by Homam for Kalki Avadara, and with Purusha Suktam and Sri Suktam, and finally we are going to do final Ahuti with Sankalpa for you. So right now we are going to start this ritual. Please get the blessing. Om Dhruvante Raja Varda Dhruvante Devo Brihaspatihi Dhruvante Indra Sakricha Rashrandharayadam Dhruvam Vidya Sahamir Somasadya Mitran Devam Tradeyannostu Anurata Nabisha Vaddayantaha Satanti Vevasardasaviraha Virgayushyamastu Shuklam Vardram Vishnum Sasivarnam Jatubhujam Prasannavadhanam Dhyade Sarvavighnopasantaje Pranamya Amopataya Samastaya Dakshe Dvara Sri Parameshwara Prityartam Tadeva Lakhinam Sudhinam Tadeva Tarabalam Chandrabalam Tadeva Vidyabalam Devabalam Tadeva Lakshmi Patehe Andriyam Swaravantya Darishamanasya Karmanaha Nirvighneya Parasamatyaर्थam Adu Mahaganapati Puja Karishe Adu Mahaganapati Puja Karishe Abhuvasprisya Om Gananantva Ganapati Gimavamahe Venkavihina Sarvastamam Dekraya Brahmanam Brahmanaspada Shunvan Hodrisi Dadadaram Vabdosaram Spinne Haridrabhya Sumho Mahaganapati Jayami Mahaganapati Mavagajami Mahaganapati Mahasanam Pajami Mahaganapati Mahapadajo Gopattim Pajami Mahaganapati Mastajo Varjum Pajami Mukhi Achmanam Pajami Vabdosva Shanam Pajami Snana Dharmachmanam Pajami Vastarai Gyomida Uttri Avanante Achadam Pajami Janta Pushpanjalim Samatpajami Pushpani Mujayami Om Sumugaya Namaha Om Yekanandaya Namaha Om Kavilaya Namaha Om Gajakarnakaya Namaha Om Ambodharaya Namaha Om Nikataya Namaha Om Vignarajaya Namaha Om Vinayakaya Namaha Dhuvaketave Namaha Ganadhyakshaya Namaha Balacandraya Namaha Gajaranaya Namaha Vakradandaya Namaha Supagatnaya Namaha Harinaya Namaha Mriduluttamaya Namaha Kalaya Namaha Dighavade Namaha Kalaya Namaha Sumsudhyaya Namaha Abhishek Namaha Pasam Namaha Chantai Namaha Gandhitaya Namaha Vimashaya Namaha Sarim Siddhaya Namaha Dhyatya Vadapajaya Namaha
बीजपूर्वफलास्तान वरदाय नमः शास्त्राय नमः दित्ये नमः चक्रे नमः शुजावद्धे नमः सीजाय नमः जाय उपलकराय नमः शिवते नमः दिगंतां गुलात्रि भेत्रे नमः जडिलाय नमः कैगिल नमः नमः चंद्रसूलाय नमः नागराज यज्ञोपवीत नमः स्तुलकंडाय नमः संकृति नमः धीराय नमः ईशानदाय नमः धूर्वा बिल्वप्रियाय कांताय भावगाय समाहितास्य श्रीराय नमः सौम्याय वर्तवाय नमः सुलावणि दादारदमुक्त मुक्ताधाराय नमः मूषिकवागणाय नमः अनाविद्रुत्रोत्पन्न समर्पयामि प्रसादं धूपं सुगन्धं मनोहरमात्रे देवानां धूपोय मुदिता महागणपतिमा लोकमात्रा भजामि आचमने समर्पयामि भवतो स्वाहा महागणपतिं महागणपति ब्रह्मवेदयामि भोगीवरमायुक्तं नागवीदनिर्दं कर्पूरजलसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यता महागणपतिं महाकर्पूरताम्बूलं समर्पयामि नमो गणपते नमो गणपते नमो गणपते नमो बोधाय नमः देवनाथने सुदाय श्री वरदमूर्तये नमो नमः कर्पूरजान प्रजापति आरते नमो प्रजापति रक्षांधारजामि इंद्रस्तोरे नमस्ते नमस्तं वादे सगरेण रक्षायोपनां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् कुसुमान् भवति इंद्रवापावान् पुष्पं पुष्पवान् प्रजावान् कुसुमान् भवति महागणपते नमः वेदोक्त मंत्रपुष्पं समर्पयामि स्वर्ण पंकजं समर्पयामि अनया पूजया महागणपति प्रीयताम् अक्रदंड महाकाय कोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तं उपास्महे पिडियदन् ஊரு உமையே கொளமீகு கரியது பிடியதன் ஊரு உமையே கொளமீகு கரியது வடி கொடுத்தடி வழிபடும் அவனிட கடிகணபதி வர அருளினன் மீது கொடை கடிகணபதி வர அருளினன் மீது கொடை வடிவீன பயில் வலமுறை திருவாக்கும் செய்தமும் கைகூட்டும் செஞ்சொல் பெருவாக்கும் வீடும் பெருக்கும் உருவாக்கும் ஆதலால் வானோரும் ஆணை முகத்தானை காதலால் கூப்புவர் தம் கை महागणपति अनेन प्रार्थना समर्पयामि शुक्लां वरं कृष्णं प्रसन्नं ध्याये सत्त्वविघ्नोपशान्तये भूः भवस्वरम् अमोपात समस्त दुर्लक्षद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शुभे शोभने मुहूर्ते अद्य ब्रह्मणः द्वितीयप्रार्थे श्वेतवराकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशति तमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे भारते स्थाप्ते अस्मिन्ने वर्तमाने युगकालिके प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीमद्विजयनाम संवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतौ ऋषभमासे कृष्णपक्षे चतुर्थ्यां वासरः वासरस्तु मंगलवासरयुक्तायां पूर्वाषाढां संयुक्तायां शुभयोगशुभकरणयोगगुण सकल विशेषणयुक्तायां अस्यां वर्तमानायां चतुर्थ्यां शुभतिथौ मूलानक्षत्रे धनुर्राशिस्य भार्गवा तुरीनामदेस्य जमानस्य कृत्तिका नक्षत्रे वृषभराशिस्य मेषराशिस्य जेरी माइकेल ग्रुप्स नामदेस्य पुनर्वसु नक्षत्रे कडगराशिस्य हीरो बच्चानी नामदेस्य पुनर्वसु नक्षत्रे कडगराशिस्य सुरप्राज साई प्रवीण नामदेस्य सविता नक्षत्रे कुंभराशिस्य श्रीनिवास गोचरणः पुनर्वसु नक्षत्रे कडगराशिस्य अन्नपूर्णी नाम्याः आश्लेष नक्षत्रे कडगराशिस्य मधुसूदन शर्मणः अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जाताः श्वेता नाम्याः सविता नक्षत्रे कुंभराशिस्य अर्णव शर्मणः कौशिक गोत्रोद्भवस्य चित्रा नक्षत्रे तुलाराशौ जातस्य खलिल अहौसा नामदेस्य पुनर्वसु नक्षत्रे उत्तराराशिस्य टाइगर फिल्दर नामदेस्य रोहिणी नक्षत्रे वृषभराशिस्य सीताराम शर्मणः आश्लेष नक्षत्रे कडगराशिस्य इंद्रा नाम्याः शतभिष नक्षत्रे कुंभराशिस्य वत्सला शर्मणः चित्रा नक्षत्रे तुलाराशिस्य मैत्रेयी नाम्याः अपवर्णी नक्षत्रे मेषराशौ जाताः नंदिनी नाम्याः अपवर्णी नक्षत्रे मेषराशिस्य सुशील नामदेस्य
पुनरुत्तरदे कडगरास्मितुनरास्मितस्य प्रिया नाम्याः श्रवणदे मकररासु जाताः अनन्या सन्नामदेस्य सर्वेषां सकुटुम्बानां नामनदे नामरासु जाताः प्रद्युम्न नाम्याः सर्वेषां सकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्य विजय सौर्य आयुरारोग्य ऐश्वर्याणां दशावतार संकल्पित प्रकारेण अस्मिन् मंगलवासपुण्यकाले दशावतार कल्क्यावतार पुण्यकाले दशावतार होम फल संपूर्णता सिद्ध्यर्थं सर्वेषां कैंकर्यपराणां मनसा संकल्पित सकल कार्य विजय प्राप्त्यर्थं सर्व विघ्न निवारणार्थं सर्व दृष्टि निवारणार्थं परैः विषचूर्ण मंत्र यंत्र प्रयोग धन धान्याय समस्त दोष यजमानस्य सर्व कार्यः विजय प्राप्त्यर्थं सर्व विघ्न निवारणार्थं सर्व दृष्टि निवारणार्थं परैः मंत्र यंत्र तंत्र विषचूर्ण प्रयोग बंधनादि अनेन उपद्रव निवारणार्थं देह आरोग्य सिद्ध्यर्थं अपमृत्यु दोष निवारणार्थं काल मृत्यु परिहारार्थं इष्टदेवता कुलदेवता प्रीत्यर्थं आदित्य सोम अंगारक बुध गुरु शुक्र शनैश्चर राहु केतु प्रीत्यर्थं तद्दोष निवारणार्थं इह जन्मनि पूर्व जन्मनि जन्म जन्मनि जन्मांतरेषु सर्व पाप सर्व ताप निवारणार्थं मनक्लेश मनसंचर निवारणार्थं मनसा इच्छित सर्वकार्य विजय प्राप्त्यर्थं समस्त आभिचार दोष परिहारार्थं अलमेलुंगासमेत प्रसन्न वेंकटेश्वर प्रसादत्यर्थं श्री गुरुनीलासमेत श्रीनिवास स्वामिनः परिपूर्ण अनुग्रहदासित्यर्थं सर्वं श्री महाविष्णु प्रसादेन कल्क्यावतारस्य कलश पूजानद यथाशक्ति जप होम आचार्यमुखेन च अद्य करिष्ये तदङ्गं स्थलशुद्ध्यर्थं आत्मशुद्ध्यर्थं पुण्यावाहनं अद्य करिष्ये तदंगम नवग्रह विधिकरं च अद्य करिष्ये भूवस्तुस्य गणानान्त्वा गणपतिं नमामहे विङ्गवीनां समस्तमं नेत्राय ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदिस्य अस्माद् हरिद्रात् भुवनेश्वर निधास्थानं प्रतिष्ठा भजामि सोपनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च हिरण्यगर्भगर्भस्थं जमबीजं विभावसो होणन्तं जमृतमतः शान्तिं प्रयच्छमे कल्क्यावतार जपहोम आरम्भमुहूर्त लग्नागत्य आदित्यादीनानवानां ग्रहाणां आनुकूलिता सिद्ध्यर्थं आदित्यादि नवग्रह देवता प्रीतिकरं च अद्य करिष्ये ओम भूर्भुवस्सुः भूर्भुवस्मीति योजोदयात् ओम भोगाय सर्वं विश्वाभूतान्याप प्राणावाप वसवाप नमाव अमृतवाप सम्राडाप विराडाप स्वराडाप संधागिस्याप ज्योतिषिस्याप यजुगिस्याप सत्यमाप सर्वा देवता आप भूर्भुवस्सराप ओम अवप्रणयति श्रद्धावापः श्रद्धामेवारभ्यप्रणीय प्रचरति अवप्रणयति यज्ञोवापः यज्ञमेवारभ्यप्रणीय प्रचरति अवप्रणयति वज्रोवापः वज्रप्रारब्धेभ्यप्रणीय प्रचरति अवप्रणयति आपो वै साक्षोऽग्निः रक्षसा आगद्धि अवप्रणयति आपो वै देवानामेव प्रियन्तावप्रणीय प्रचरति अवप्रणयति आपो वै सर्वा देवताः देवता एवारभ्यप्रणीय प्रचरति अवप्रणयति आपो वै शान्ताभिरेवाग्निं गमयति गंगे यमुने जीवा गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु भूर्भुवस्सुरमस्मिन् कुम्भे सकलतीर्थधिपतिं वर्णं ध्यायामि वर्णमावाहयामि ओम गणानान्त्वा गणपतिं नमामहे विङ्गवीनां समस्तमं जयकराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदिस्य दशादनं भूर्भुवस्सुरमस्मिन् कुम्भे महागणपतिं ध्यायामि महागणपतिमावाहयामि ब्रह्मयज्ञानं प्रथमं प्रस्तावसि वदत् सुजोवे नामः समुद्रिया पमासविष्टा सदस्सयोनि मददस्यवः वेदात्मना यत्कणे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वाणी हिरण्यगर्भं ध्यायामि आवाहयामि शान्ताहारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनदर्शं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगियध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयकरं सर्वलोकैकनाथं लक्ष्मीनारायणं ध्यायामि आवाहयामि त्र्यम्बकमजामहे सुगन्धिं उर्वारुवन्दनां मृत्योर्मुक्षयमामृतात् अमृतमृत्युञ्जयं ध्यायामि आवाहयामि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णु प्रचोदयात् इदं विष्णुचक्रमे त्रेधानितदेवतं समूढवस्य वागं सुरे ओम अस्मिन् कुंभे कल्क्यावतार स्वामिने नमः श्री कल्की स्वामिनं श्री महाविष्णुं ध्यायामि श्री महाविष्णुमावाहयामि महाविष्णवे नमः इति सम्पूज्य अर्घ्यं दत्त्वा नक्षत्रदेवताभ्यो नमः मूलादेवतां प्रजापतिं ध्यायामि कृत्यादेवताम् अग्निं ध्यायामि पुनरुसुरदेवताम् अतिथिं ध्यायामि ऋष्यदेवतां बृहस्पतिं ध्यायामि शविष्टादेवतां ध्यायामि पुनरुसुरदेवताम् अतिथिं ध्यायामि आश्लेषादेवतां सर्पराजं ध्यायामि अश्विनीदेवताम् आश्वयुं ध्यायामि शविष्टादेवतां ध्यायामि चित्रादेवतां दुष्टां ध्यायामि पुनरुसुरदेवताम् अतिथिं ध्यायामि रोहिणीदेवतां शक्तिं ध्यायामि आश्ले अनुराधानक्षत्रे मित्रं ध्यायामि शतभुजदेवतां वर्णं ध्यायामि चित्रादेवतां दुष्टां ध्यायामि अपवर्णीदेवतां धर्मराजं ध्यायामि अपवर्णीदेवतां धर्मराजं ध्यायामि पुनरुसुरदेवताम् अतिथिं ध्यायामि श्रवणदेवतां महाविष्णुं ध्यायामि नक्षत्रदेवताभ्यो नमः रुद्रमावाहयामि अग्निमावाहयामि यममावाहयामि निरुतिमावाहयामि वरुणमावाहयामि वायुमावाहयामि कुबेरमावाहयामि ईशानमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि विष्णुमावाहयामि आवाहित समस्त देवताभ्यो नमः आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीं समर्पयामि भूर्भुवस्वः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं समर्पयामि वस्त्रे यज्ञोपवीत उत्तीर्य आवरणार्थे अक्षतां समर्पयामि गन्धपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम वरुणाय नमः ओम प्रचेतसे नमः ओम स्वरूपिणे नमः ओम अपाम्पतये नमः ओम तीर्थराजाय नमः ओम अग्रभागणाय नमः ओम जलाधिपतये नमः ओम पश्चिमाधिपतये नमः ओम वरुणाय नमः ओम वरुणमुक्तये नमः ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम भालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम सूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम स्कन्दपूर्वजाय नमः महागणपतये नमो नमः ओम अच्युताय नमः ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः श्रीकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम अदोक्षजाय नमः ओम उभेन्द्राय नमः ओम नारसिंहाय नमः ओम श्री महाविष्णवे नमः ओम भवाय देवाय नमः ओम सत्वाय देवाय नमः ईशानाय देवाय नमः ओम वसुदेव देवाय नमः उग्राय देवाय नमः रुद्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः भगवतो देवाय नमः नक्षत्र देवताभ्यो नमः आवागणासुर देवताभ्यो नमः इंद्रादि अष्टदिक् देवताभ्यो नमः नानाविध परिमल मंत्रपुष्पाणि सर्व उपचाराणि समर्पयामि धूपं दशान्तं मुकुलं धूपं सुगन्धं सुमनोहरम् आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं त्रिविक्रितां प्रत्यावधार महाविष्णवे नमः धूमाद्रापयामि आचमनीयं समर्पयामि पश्चान्दारयामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं पादेन सकरेण रक्षा दीप्यस्त्रजातवेदो भग्ननृतिममा वसूतिकमह्यमावय जीवनगच्छोदिशा भानोगं चेज्जातवेदो गावस्वमृषं जगदे अभिप्रगर्धनागि श्रियामा परिपादय ओम भूर्भुवस्वः तत्सुरेण्यं भर्गो देवस्मेति योजनं प्रचोदयात् देवसुप्रसवात् अत्यन्तं सत्यं अमृतोऽस्त्रं दिवो प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा कल्क्यावधान महाविष्णवे नमः आवाय नमः देवताभ्यो नमः नारिकेलखण्डद्वयं कदलीफलं एतत्सर्वनिवेदयामि नैवेद्यान् मातृमणिमर्पयामि भूर्भुवस्वः भूगीभस्मायुक्तं नागबलिदलितं कर्पूरयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां कल्क्यावधान महाविष्णवे नमः गोपचारान् समर्पयामि ओम तत्विष्णात् परमं दशगुणां सिंधुसूरयः श्रीभगवत्पुराणं
सप्तमी तदे कृष्णार्यत् परमं पदं नमो नारायणाय भगवते वासुदेवाय कर्पूरनीराजनोपयामि आचमनीयोपयामि रक्षान्दारयामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वादे सकरेण रक्षा पुण्यागवादिने सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ओम भवद्विज्ञानिभ्यः पुण्यागवादिष्ये ओम वाच्यताम् ओम आपः शिवावसन्तु ओम गन्धाः सुगन्धाः पान्तु ओम सुमनसः सोमनस्य वस्तु ओम अक्षतम् अक्षतं जास्तु ओम भार्याः सोमभार्यास्तु ओम दक्षिणाः श्रुतिदक्षिणाः पान्तु भुगुदेयमस्तु इटादे बहूर्मणूर्य गिणेर्बृहस्पति रुक्ता मदानि सगंसिष विश्वे देवासु उक्तवा सप्तदेवा धर्मामा युंशे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदीं देवेभ्यो वाचमुच्चारणं शुश्रूषेण्याः मनुष्येभ्यस्तम्मा देवावन्तु सोपायि पितरो अनुवदन्तु मनस्समाधीयतां समाहित मनसः प्रसीदन्त भवन्तः प्रसन्नात्माः शान्तिः अस्तु पुष्टिः अस्तु वृद्धिः अस्तु अविघ्नम् अस्तु आयुष्यम् अस्तु आरोग्यम् अस्तु धनधान समृद्धिरस्तु गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु ऐशान्याम् अभिर्देशे आरीट्टानिरसनमस्तु वासम्पदः सन्तु पुण्याकालो वच्यतां यत्पुण्यं नक्षत्रम् अर्प्रेदे तदनक्षत्रं नेदे तजगन्यं वच्चेदे पुण्यागे यवकृते पुण्यागं भवन्तो ओम पुण्यागं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताश्वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु वृद्धिं भवन्तो कर्मरुध्यतां वृद्धिस्समृद्धिः विद्यास्मकब्देन सोपसद्या पुत्रं देवं त्रदेन्नोऽस्तु अनुराधार्पिषा वर्धयन्तः सतं जीवेम सदस्सवीराः वृद्धिं भवन्तो कर्मरुध्यतां वृद्धिस्समृद्धिः अस्तु शिवं कर्मः अस्तु श्री कल्क्यावतार महाविष्णुप्रियतां प्रीतां भगवान् कल्क्यावताराय नमः प्रतिज्ञाग्नोगार्षं विष्णोरस्य वाजिनः सुरभिनो अङ्गाकृते प्रणआयुषिताकृते आपोगिष्टां योगस्थान पूर्जेकृतादन महेरणाय शक्तसे योगस्वितमोन सत्तस्य वाजी देहनः उशतीरिव मातरः तस्मारं कमामोये शिक्षया हिमता आपो जनेकदानः हिरण्यवर्णां चुटय पापकानि आदिजातस्य वोजा इन्दरः अग्निव्या गर्भं प्रति रेतुरूपास्थानावशक्ति शोणाभवन्तु या साग्रा जागरुणो यादिमध्ये सद्यां ददे औवच्यञ्जनानां मधुच्युतया पापकास्थानावशक्ति शोणाभवन्तु यासां देवादि गृह्णन्ति पक्षं या अन्तरिक्षे भगता भवन्ति या पृथिवीपयसोदन्ति शुक्रास्थानावशक्ति शोणाभवन्तु शिवे नमः सकृषाः पश्यदात्मवस्वयादनुवो भुन्ते त्वसुम्मे सर्वान्मग्निवृक्षोपयोगमयिवत्सोबलमो जोनिदत्ताः भोमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षणे यत्पोदा सुपुनादुमा पुनन्दुमा देवजनाः पुनन्दुमणवोधिया पुनन्दु विश्वहायवः जातवेद पवित्रवदे पवित्रेण पुनायिमा शुक्रेण देवदीप्यते आज्ञे कृत्वा कृत्तो गुम्रणो यत्ते पवित्रमच्युषि अग्ने विदतमन्तरः ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्यां देवसवितः पवित्रेण स्वनेन च इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमाने रक्तेदि ऋटिभिः संवृतगुम्रसं पावमाने सुस्तये ऋषिकाकृतः तदकृत्यापदयोरहीनां वैश्वानो अस्मिन्माप्नातु वादप्राणेन योगोः यावा पृथिवीवैसो ऋद्भिः परिगिष्टे देवमन्विः अग्नेः पुनायिमा येन देवो अप्नुता येनोपो दिव्यङ्गतः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्ममुनिमहि यः पावमाने रक्तेति श्रीभिर्सम्पदकंसं सर्वं सरस्वती तुजे क्षीरकमध्यर्मदूदकं पावमाने सुस्तयनि सुदुगाने सखा श्रीभिर्सम्प्रदोषः ब्राह्मणेषमृतं इदं येन देवाभित्रेण आत्मानमुपदेशदा येन सहस्रधारेण पावमाने पुनन्दुमा राजापत्यं पवित्रं सदोद्यामहिर्वयं देन ब्रह्मविदो वयं भूतब्रह्म पुनीमहि इन्द्रस्वनीति सकमापुनादु सोमस्तस्यावर्णस्य विद्याः नमो राजा प्रभुनादिपुनादवा जातवेदा मोर्जयन्तापुनादु भूर्भुवस्वः तच्चम्योरावणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञवदये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मनुष्येभ्यः ऊर्ध्वं जिगादिवेगजं सन्नो अस्तु द्विपदेः
पंचषुट्पदे ओम शांति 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 वरुणाय नमः सकलाराधनैः सुवर्चितं तत्त्वाया कृपणावन्दमानदासः तेजमानो गरुद्भिः अकेडमानो नेगोत्तमान् आक्रमोषिः अस्मात् कुम्भास्कर्तित्वदिं वरुणाय नमः स्वामिं सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत्त्वं प्रतिभावेन कुम्भेऽस्मिन् सन्निधिर्भव वरदो भव सुप्रसन्नो भव।